उतलंघा न्यूज़ देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंद्र ले सिंधी समाज के पदाधिकारी मन करिन भेंट मुलाकात। राज्यपाल हा चेटरी चड्डा तिहार के दिन शुभकामना। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन से आज छत्तीसगढ़ कोच सिंधी पंचायत और सिंधी समाज के अलग-अलग इकाई के पदाधिकारी मन भेंट मुलाकात करिन। ये मौका में सिंधी समाज के लोगन मन राज्यपाल ला चेटरी चंड के पर्व के बधाई और शुभकामना दे के संगे संग सिंधी समाज डहार ले आयोजित प्रमुख समारोह में शामिल होए के भी निमंत्रण दीन। राज्यपाल ये मौका म सिंधी समाज के पदाधिकारी मन ला बधाई और शुभकामना देवत किहिन कि नवरात्रि के पर्व के संगे संग सिंधी समाज के गुरु वरुण देवता के भी पूजा अर्चना के दिन होथे। एखरे सेती आज के दिन ला चेटरी चंड पर्व के रूप में मनाया जाथे। उनकर कहना रहिस कि नवरात्रि के पहला दिन और चेटरी चंड के पर्व एके संग आथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। प्रदेश के नेता प्रतिपक्ष चरणदास महंत आरोप लगाइन कि प्रधानमंत्री के गारंटी के नाम लेके भारतीय जनता पार्टी ह मतदाता मन संग धोखा करत हे। कहना हवे कि लोकसभा चुनाव म ये दारी छत्तीसगढ़ म पाँच ले छह सीट कांग्रेस के जीते के पूरा उम्मीद हवे। छत्तीसगढ़ में नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ एक बड़े बयान। उनकर कहना है कि छत्तीसगढ़ में मोदी के गारंटी के कोई असर अवइया लोकसभा चुनाव में नहीं देखे बर मिलही, काबर कि विधानसभा चुनाव के बाद मोदी के गारंटी के नाम म जो भी वादा करे गे रिहिस हे, ओला पूरा ढंग से सरकार ह लागू नहीं करे हे। मोदी की गारंटी तो 10 साल से फेल हो रही भैया। न 2 करोड़ नौकरी मिली, न 15 लाख रुपया मिला, न जितने उनने गारंटी दी है। हम तो बार बार अपने विधानसभा में भी बोले हैं, लोगों के सामने बोले हैं, इसकी गारंटी फेल हो गई है। छत्तीसगढ़ के लोग समझते हैं कि वो डिफाल्टर आदमी है। तो डिफाल्टर आदमी से अपन बात करते ही नहीं, उसकी गारंटी हमारे लिए कोई मायने नहीं। हमको तो छह जगह बहुत अच्छी दिख रही है आज की तारीख में। ज्यादा झूठ बोलना नहीं चाहते हम लोग। भाजपा की तरह 11-11 सीट कहेंगे नहीं, मगर पाँच छह सीटें हम लोग जीत रहे हैं, ये हमको लग रहा है। आने वाले दिनों में हो सकता है 10 हो जाए, 9 हो जाए, ये आने वाले समय में। उनकर कहना रहिस हे कि लोकसभा चुनाव में कांग्रेस ला पाँच से छह सीट मिले के बहुत संभावना है। ये सीट के संख्या अवइया दिन म बाढ़ हो सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। खड़गवां म नवरात्रि तिहार के पहली दिन स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह विधि विधान ले करिन हावे देवी के पूजा। मंदिर म बिहनिया ले ही देवी माता के दर्शन करे बर भक्त मन के देखे गिस तांता। चैत्र नवरात्रि के पर्व आज ले शुरू हो गए हे। एखर सिलसिला में आज मनेंद्रगढ़ के भी महामाया मंदिर में लगातार बिहनिया से ही श्रद्धालु मन के आना शुरू हो गए हे। खड़गवां के महामाया माई के प्राचीन मंदिर और चनवारी डांड के मंदिर में भी रोज सुबह से ही श्रद्धालु मन के दर्शन के सिलसिला शुरू हो गए हे। आज नवरात्रि के पहला दिन छत्तीसगढ़ सरकार के कैबिनेट मंत्री श्याम बिहारी जायसवाल अपन पत्नी कांति जायसवाल के संग महामाया मंदिर पहुंच के पूजा अर्चना करिन और खड़गवां के स्थानीय लोगन मन से मुलाकात करिन। उनकर कहना रहिस हे कि नवरात्रि के बहाना से ही प्रदेश में भक्ति भाव के एक नया वातावरण तैयार हो जाथे। उनला बताया गिस कि मंदिर में श्रद्धालु मन अपन मनोकामना के ज्योति कलश के भी स्थापना करे हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरबा के सांसद ज्योत्सना महंत ह आज ग्रामीण क्षेत्र म करिन हवे जनसंपर्क। किहिन के कांग्रेस के चुनावी वादा ह हर वर्ग ला फायदा देवइया हे। कोरबा से कांग्रेस के सांसद ज्योत्सना महंत ह आज भी ग्रामीण क्षेत्र में अपन जनसंपर्क ला जारी रखिन। आज गणेशपुर, कहारबहरा, जिल्दापारा, पड़ीता जैसे गांव में जनसंपर्क करत ज्योत्सना महंत ह किहिन कि लोकसभा चुनाव में कांग्रेस के जीते के बहुत संभावना हे, काबर कि भाजपा के 10 साल के कार्यकाल में जनता ह मोदी के गारंटी के नाम में भरोसा ला खत्म कर चुके हे। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस के नेता मन जौन भी वादा करत हें, ओला निश्चित रूप से पूरा करे जाही। खास तौर से महिला मन ला 1 लाख रुपए साल के दे के अलावा वृद्धावस्था पेंशन, निराश्रित पेंशन, सामाजिक सुरक्षा पेंशन में भी अब लोगन मन के सहयोग राशि ला बढ़ावा करे जाही। उनकर कहना रहिस हे कि मतदाता मन के सहयोग से ही कांग्रेस के सरकार बने के ए दारी बहुत संभावना मजबूत हो गए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। रायपुर के जम्मो देवी मंदिर म नवरात्रि के तिहार के सेती देवी मंदिर म ज्योति कलश के स्थापना करे गिस। काली मंदिर म कैबिनेट मंत्री रामविचार नेताम दर्शन करके लोगन के खुशहाली के करिन हवे कामना। आज से 9 दिन तक चलने वाला नवरात्रि के पर्व शुरू हो गए हे। प्रदेश के अलग-अलग जगह म देवी मंदिर म आज से ज्योति कलश के स्थापना करे गए हे। संगे संग हर दिन देवी के नौ रूप के पूजा अर्चना के संगे संग जस गीत भजन के भी आयोजन करे गए हे। अइसने रायपुर के महामाया मंदिर, सिविल लाइन के महाकाली मंदिर समेत अलग-अलग मंदिर धाम में ज्योति कलश के संग नवरात्रि के तैयारी आज बिहिनिया ले ही पूरा कर दे गे रहिस हे। भक्त मन आज बिहिनिया ले ही देवी माता के दर्शन करके आशीर्वाद प्राप्त करिन और प्रदेश और अपन परिवार के खुशहाली के कामना घलो करिन। रायपुर के सिविल लाइन स्थित महाकाली मंदिर में आज कैबिनेट मंत्री रामविचार नेताम घलो देवी माता के दर्शन करिन और कहिन कि ओहा इहां आके प्रदेश के हर जनता के लोगन के खुशहाली और समृद्धि के कामना करत हे। चैत्र नवरात्र का ये पावन पर्व प्रारंभ हुआ है और आज प्रथम दिवस है। इस अवसर पर मैं माँ भगवती के चरणों में हर समय आता हूँ। आज चूँकि प्रारंभ है, इसलिए आज यहाँ माथा टेका हूँ, माता जी का आशीर्वाद लेके जा रहा हूँ। मैं यही प्रार्थना करता हूँ माँ भगवती से कि छत्तीसगढ़ वासियों को पूरी तरह से सुख, समृद्धि, शांति मिले, निरंतर हमारा ये प्रदेश आगे बढ़ता रहे, प्रगति के पथ पे खूब आगे बढ़े, देश में हमारा ये राज्य सर्वोच्च स्थान प्राप्त कर सके, यहाँ के लोगों का प्रगति निरंतर होता रहे, ये भगवती से ही प्रार्थना कर रहा हूँ। दूसर कोति मंदिर के ट्रस्टी सदस्य ह बताइन कि ए दरी षोडश मातृका पूजन समेत अलग-अलग देवी के विधि विधान से आवाहन करे गए हे, जेकर से प्रदेश में लोगन मन ला खुशहाली प्राप्त हो सके। हम सब ने मिलकर के 64 योगिनी, सप्त मातृका, षोडश मातृका का आह्वान करके पूजा पाठ किया है। प्रथमं शैलपुत्री, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, चतुर्थं कुष्मांडकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठमं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रि, अष्टमं महागौरी, नवमं सिद्धिदात्री। तो यहाँ पर जो महाकाली का विग्रह है, ये भद्रकाली है, यानी 10 महाविद्याओं में प्रथम महाविद्या महाकाली यहाँ विराजमान है। पूरे हिंदुस्तान में कलकत्ता में आत्मा का निवास है और यहाँ पर महाकाली का शरीर निवास है। हमारे सनातन धर्म का नया वर्ष प्रारंभ देवी के आराधना पूजा से होता है। आज नौ देवियों में से आज प्रथम देवी शैलपुत्री जी का अर्चना, वंदना, पूजन किया जाता है और इसी प्रकार नौ रूप धारण करती है देवी 9 दिन में। और सभी भक्त इसका व्रत, उपवास और अनेक प्रकार की साधना से माता का पूजन अर्चन करते हैं। अइसने प्रदेश के दूसर मंदिर से भी आज नवरात्रि के मौका म अलग-अलग किस्म के आयोजन करे के समाचार मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार जिला के जम्मो मतदान केंद्र म जरूरी व्यवस्था ला 1 मई तक पूरा करे के कलेक्टर ह दीन हावे दिशा निर्देश। 505 मतदान केंद्र म चुनाव आयोग बर इंटरनेट के जरिए होही सीधा प्रसारण। बलौदाबाजार जिला में अवइया 7 मई के होने वाला लोकसभा चुनाव के मतदान बर तैयारी के जायजा ले बर आज कलेक्टर ह संबंधित अधिकारी मन के बैठक लीन। कलेक्टर ह बैठक म बताइन कि जिला में 205 संगवारी मतदान केंद्र रही, चार युवा मतदान केंद्र रही और चार दिव्यांग मतदान केंद्र रही, जिहां केवल अइसने ही मतदाता के मन बर व्यवस्था सुनिश्चित करे जाही। उनकर कहना रहिसे कि 1 मई तक के हर मतदान केंद्र में बुनियादी जरूरत के व्यवस्था पूरा कर ले जाए। उहें 505 मतदान केंद्र में वेबकास्टिंग के जरिए इंटरनेट से सीधा प्रसारण के व्यवस्था करे जाही, जेकर निगरानी निर्वाचन आयोग के अधिकारी मन दिल्ली म बैठ के करही। उनकर कहना रहिसे कि लगातार जीपीएस सिस्टम से मॉनिटरिंग करे जाए और अमुक प्रकार की व्यवस्था बर कहीं कोई कमी झन रहन दे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर म मतदाता मन ला जागरूक करे बर होइस रंगोली अउ मेहंदी स्पर्धा के कार्यक्रम। ये कार्यक्रम के माध्यम ले दे गिस वोट डाले के महत्व के विषय म जानकारी। बलरामपुर जिला के कुसमी इलाका में आज 100% मतदान बर एक जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। एखर अंतर्गत रंगोली मेहंदी प्रतियोगिता के संगे संग मानव श्रृंखला बना करके लोगन मन ला लोकतंत्र के महत्व के बारे में परिचित कराए गिस। बलरामपुर के कुसमी इलाका में स्वीप कार्यक्रम के तहत आयोजित ए कार्यक्रम में ग्रामीण मन भी बड़ संख्या में भाग लीन अउ ओमन मन अवइया लोकसभा चुनाव में मतदान के दिन अपन मताधिकार के प्रयोग करे के शपथ घलो लीन। खासतौर से महिला मतदाता मन किहिन कि ओमन ला भी अपन मताधिकार के बारे में जानकारी हे अउ ओमन ये अधिकार के प्रयोग करके अपन आप ला खुश महसूस करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म नवरात्रि के धूमधाम से होइस शुरुआत। ज्योति कलश के स्थापना के संगे संग माता शैलपुत्री के करे गिस आराधना, वंदन, पूजा। प्रदेश म नवरात्रि पर्व के शुरुआत होए के साथ ही आज अलग-अलग जगह के देवी मंदिर म ज्योति कलश के स्थापना घलो करे गे हे। यही कड़ी म खरोरा के मां दुर्गा मंदिर में आज बिहिनिया से ही भक्त मन जमा हो गे रहिन। आज पहले दिन शैलपुत्री माता के पूजा करे गिस। एखर बाद अभिजीत मुहूर्त में ज्योति कलश के स्थापना करे गिस। मंदिर के संस्थापक मन डहार ले बताए गे हे कि 9 दिन के दौरान अलग-अलग देवी माता के आराधना और पूजा अर्चना के साथ जप अनुष्ठान के कार्यक्रम घलो होही। संगे संग जगराता और जस गीत सेवा मंडली मन ला बुला के हर दिन देर रात तक के भजन कीर्तन के आयोजन घलो करे जाही। एकरे संगे संग आखिरी दिन म कन्या पूजन और जवारा विसर्जन के साथ में 9 दिन के नवरात्रि पर्व के समापन होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म मतदान दल के सदस्य मन ला दे गिस ट्रेनिंग, तकनीकी जानकारी घलो दे गे ऑडियो वीडियो के माध्यम ले। रायपुर जिला में लोकसभा चुनाव में शामिल होने वाला मतदान दल के कर्मचारी मन ला आज तकनीकी प्रशिक्षण दे गिस। एखर बर ऑडियो विजुअल माध्यम के संगे संग क्यूआर कोड के जरिए भी ओमन के ऑनलाइन टेस्ट ले गिस और ओमन मन से प्रश्न के उत्तर पूछ के चुनाव के व्यवस्था के जानकारी ओमन ला दे गिस। एमे संगे संग चुनाव संबंधी गीत के भी इस्तेमाल करे गिस और कुछ ऑडियो विजुअल प्रश्न के जरिए भी मास्टर ट्रेनर मन मतदान दल के कर्मचारी मन के जानकारी के परीक्षा लीन। एमन की इच्छा रहिस हे कि संगवारी मतदान दल में काम करने वाला सभी सदस्य मन चुनाव प्रक्रिया से पूरी तरह से परिचित हो जाएं, ताकि मतदान में कोई भी किस्म के गड़बड़ी झन होए। रायपुर जिला प्रशासन पूरी तरीके से तैयार है लोकसभा चुनाव के लिए, और जो प्रशिक्षण की पद्धति है उसको कितना लोगों से अटैच किया जा सके, लोगों को सरलता से समझाया जा सके, इसलिए हम लोगों ने इस बार ट्रेनिंग में कुछ कोशिश की है नई चीज़ें करने की। जस्ट कि कोई भी प्रक्रिया है तो उसका फ्लो चार्ट बन जाए, उसके छोटे छोटे शॉर्ट वीडियो बन जाए, जिससे कि जिस समय वो पर्टिकुलर एक्टिविटी कर रहा हो, जस्ट मॉक पोल कर रहा हो, जस्ट बैग की पैकिंग कर रहा हो, तो अपने को रिफ्रेश कर सके। जिस समय वो ट्रेनिंग जा रहा हो उस समय रिफ्रेश कर सके। साथ ही पूरी उसको हमने वीडियो में कर दिया है, जिससे कि जब जिस व्यक्ति को कहीं पे कंफ्यूजन लगे, और उसकी लिंक एक उस पर बना दी गई है, जिस पर जरा लिंक को ज्यों क्लिक करेगा तो उसको पूरे ट्रेनिंग मॉड्यूल्स मिल जाएंगे। साथ ही और ज़्यादा इसको अच्छा बनाने के लिए हर प्रक्रिया को म्यूजिकल फॉर्म में लाया गया है कि नॉर्मल गाना सुनते टाइप भी उसका रिफ्रेशमेंट हो जाए। साथ ही पहली बार हमने ट्रेनिंग में एग्ज़ाम का वो रखा है। एग्ज़ाम का उद्देश्य ये नहीं है कि उनको जज करना है कि आप पास हुए कि फेल हुए। उद्देश्य ये है कि जिन पॉइंट्स पे नॉर्मली गलतियां हो जाती हैं, उन गलतियां को न करें, इसलिए बार बार उसको स्ट्राइक कराने के लिए वो किया गया। इस बार भी गूगल शीट में उनका एग्ज़ाम हुआ और 25 सवाल दिए गए थे 50 नंबर के, जिसमें सबने बहुत अच्छा किया। और जिन लोगों ने कुछ कम किया है, हम लोग उनका ग्रुप बना के उनकी फिर से मेंटरिंग कर रहे हैं कि जब वो ट्रेनिंग में जाएं तो पूरी तरीके से तैयार। आज की ये ट्रेनिंग में पहले की जो ट्रेनिंग से इससे बहुत ज़्यादा बदलाव देखा गया। हमने पाया कि पहले जो हैंड्स ऑन ट्रेनिंग या जैसे भी मैनुअल तरीके से ट्रेनिंग होती थी, यहाँ पर भी हमने हैंड्स ऑन किया, पर उसके पहले, सबसे पहले हमें हमारे कलेक्टर महोदय, जो कि जिला निर्वाचन अधिकारी भी हैं, उनके माध्यम से हमको मोटिवेशनल स्पीच मिली। वो मोटिवेशन हमें ऊर्जा से भर दिया और उसके बाद जो ऑडियो वीडियो के माध्यम से हमें दिखाया गया, it was very sequence में था सब कुछ, बहुत क्रमबद्ध तरीके से उन्होंने छोटी से छोटी बातों को ध्यान देते हुए हमें चीज़ें बताई और उसके बाद हमें ऑडियो में भी वो चीज़ें, पूरा क्रम जो है वो बताया गया है। तो बहुत ही ज़्यादा मनोरंजक तरीके से इस बार हमको ट्रेनिंग मिली है। और हमारी जो पहले टेंशन हुआ करती थी सुन सुनकर कि ये वो चीज़ें इस बार बिल्कुल भी नहीं थी, बिल्कुल टेंशन हम फ्री हो गए हैं। और जैसा कि हमें बताया गया है वैसा ही हम बहुत बिल्कुल तनाव रहित होकर चुनाव को करने वाले हैं। This year's training was something different because of new experiences due to multimedia. As we all know, multimedia always enhances the learning experience, and this was the quite positive point of this training session, and it was very enjoyable. मेरा लोकसभा चुनाव में पहली बार ड्यूटी लगी है, लेकिन ड्यूटी से पहले बहुत घबराहट थी कि मतलब कैसे करेंगे काम को, लेकिन जो ऑडियो वीडियो और सबसे बड़ी बात कलेक्टर महोदय के द्वारा जो मैसेज दिया गया कि आपको अपनी सारी परेशानियों को छोड़कर देश के लिए, समाज के लिए चुनाव कराना है, ये सबको सुनकर जानकर लगा कि सच में कुछ परेशानियों को छोड़कर ड्यूटी करना जरूरी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ले दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही, उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।